भौजी तोर जो बनिया क्वेश्चन भइल बा बन पहाड़ भइल बा। अच्छा सगर माथा क्वेश्चन हो गेल बा। भौजी तोहर जो बनिया पहाड़ हो गेल बाटा भैया तोहर जो बनिया धर दल कि ना कहियो ना जो बना के धरे ना धरलन त चोली में कथि भइल बा भौजी चोली में अन्हार भइल बा। जाय त हो गेल बाटा कोई चोली में बॉल बार के धरवाली आ सुन ना तोहर भातार कैसे मिलल बा हो मिलल चूल्ही पोता ना भाता ए ओकरा मतलब तोहर पछाड़ियो के सब पोत देत होयन। अच्छा भौजी भैया काउडी कुछ करे के लूर बा कि ना कुछो के लूर नहीं कुछो सहूर नहीं कोई बात में सीख लेते हिला के नाच दुनु हिला के नाच दुनु। रुको भौजी तका तोरा से बाद में बात करें। हां बोलो अखिलेश राजा कथि कहत रहला हिला के नाच दुनु हिला के नाच दुनु हिला के नाच दुनु पाक तोरा घर ठे पेलु। आज देखि तिम्रो त बडेका भयो गए म जाने भए गई जा जाजु त क्यारे यो तिम्रो गोरबान्डी दियो फिर्ता ल्याउ चाहदैन लिएर जाऊ अनि तिमीलाई जुन जुनमा गिफ्ट गरेको थियो नि त्यो मलाई फिर्ता गर छिटो गर्न सक्दिन रे मेरो नामको टाइटु हाल्छौ त्यो छिटो मिटाऊ मेटाइदिन्छु कहिले मेटाउँछौ आज होइन भर्खरै मिटाऊ त आफ्नो बाटो म आफ्नो बाटो भाई लोग अपने लोगन के वीडियो कैसा लागल बा अपने लोगन कमेंट में जरूर बताएं कैसा लागल बा ओकरा बाद वीडियो को जरूर लाइक करम भाई बड़ी मेहनत से वीडियो बनला अपने लोगन के लिए बनावल जाला वीडियो अपने बहुत मेहनत से बनला वीडियो प्लीज लाइक कर देम एक चले अगला वीडियो में बात